देख दमांद बाबू। हाँ। मोर पांच झन लइका हे। हाँ। एकर चौथइया लइका इही हरे, है ना? सबले ज्यादा मया दुलार इही ल करे हंव। हाँ। एकर ख्याल रखबे। हाँ बाबू। हैं? हाँ। बहुत लाड प्यार से पाले हंव मैं एला। हाँ, ले ओकर टेंशन मत लेबे, मैं रखहूँ अच्छा से। अपन मयारू बेटी ल मैं तोला देवत हंव दमांद बाबू। हाँ। है ना? हाँ बाबू। अउ दारू, बीड़ी, सिगरेट कहूँ पिए, त तैं सोच ले रहिबे, तोर खैर नइ रखहूँ मैं, हाँ। नइ करंव बाबू, हाँ, नइ। नदिया तरिया म ढकेल दूहूँ, बता देत हंव। नइ करंव बाबू। मैं बड़ मया करथंव मोर बेटी ला। हाँ। अब चाहे जा बेटी। सुन ना बाबू, हाँ। वो छोटे सारी कहाँ हे, नइ दिखत हे गा? वो बाहिर गे, स्कूल डहर गे हे अभी। हाँ। अब बेटी तैं बढ़िया रहिबे, अपन सास ससुर, अउ कोनो काहीं कुछु कही नहीं, अउ ये कुछु काहीं कही तोला तकलीफ दिही, एकर मुड़ी ल दे देबे, बाकी मैं संभाल लहूँ। जा बेटी जा। ए बाबू, ले ले। बाबू, ए बाबू। अरे आ ना, रोवन दे ना यार, हमर एक झन बेटी, चार झन बेटी हे। बाबू। ए दमांद बाबू, ए कइसन रेमट रेमट कर देते हैं दमांद बाबू? मैं रोवत रहेंव बाबू, तुमन रोवत रहेव त। त तैं काबर रोवत हस भाई? बाप बेटी के मया त हमर हवय। त मोरो त मया हे बाबू। तोर मया घर में जाके करबे दादा, एमेर मत कर, मोर पूरा कपड़ा खराब कर दे। हाँ। अउ का दांत, का दिखत तोर दांत? अरे कुछु नहीं, वो का हे ना तो बाबू, मैं भाजी खा के आ रहेंव घर ले, त उही ह चटक गे होही दांत में। भाजी ह चटके कि गुटखा खात हस तैं? नहीं खांव बाबू, माँ मंजन घसत हे। माँ कसम गो नहीं खांव गो। तैं ह काहीं करंव मैं नहीं करंव कहे, तभे मैं अतका सुंदर बेटी ल तोला दे हंव, बता देत हंव। नहीं खांव बाबू, नहीं करंव गा, नहीं खांव। अब काहीं मोर बेटी ल तकलीफ देबे दमांद बाबू, त तोला बता देंव, तोर घर भीतर आ जाहूं मैं, हाँ। ओकर कुछ टेंशन मत ले, कुछ तकलीफ नहीं होवय, मस्त से रखहूं, ठीक हे? बढ़िया रखबे। हाँ। मोर बेटी ल कभू रोवाबे मत। सुन ले दमांद बाबू, हाँ। आज तक मोर पांच-पांच झन लइका हे, एक झन लइका ल मैं काम नहीं करवाएंव, समझ गे? अउ खुद तैं बना के खवाबे मोर बेटी ला, अउ मोर बेटी के जब मन रही ना, तब तोर रांध के दिही। कइसे बेटी? ए ना, ठीक हे बाबू, महूं रांधत हंव, कोनो टाइम महूं रांध दे करहूं। एकर मन रही तब हे रांधही। हाँ, हाँ, ले ठीक। बता देत हंव। त मैं तो हंव ना, मैं रांध के दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट, अम्बाकू, तंबाकू, गुटखा, कहूं खात देखेंव, सुन डरेंव, मोर बेटी बताइस अउ मारेच पीटेच एला, त तोर खैर नहीं, तोर तरिया म फेंक दूहूं मैं। त वो सब चीज तो मैं करबे नहीं करंव बाबू, मैं ह नशा पत्ती गा। नहीं करस ना? हाँ, नहीं कर। तब तो ठीक हे, अब मोला बताबे बेटी, तोर मइके वाला मन काहीं कुछु कही ना, मोला बताबे, मैं हंव एकर बर। जा बेटी, अब जाओ, जा, जा, खुश रह मोर बेटी। ले बाबू, जात हन। पाँव परत। खुश रहो बेटा। चल। मोर बेटी, ओ, मोर बेटी। बाबू। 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 ए दमांद बाबू, तैं कइसे रेमट ल सिरकथस यार, मोर पूरा कपड़ा खराब कर दे। आंसू निकलत हे गा, रेमट नो हे। हैं? आंसू हे। ले जा बेटी, जाओ। ले चल। खुश रह बेटी, खुश रह वो। जाओ, जाओ भैया। हाँ। मोर बेटी। ए बाबू। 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 अरे, कइसे करथस यार तैं? मोर अपने हमारे वाला पोंछ पोंछ दे जाओ। नहीं पोंछत हंव बाबू। ले जावा, जावा भाई के जावा। हाँ। जा बेटी, जा। बने सुखी रहिबे बेटी। ले चल। फोन लगात रहिबे बेटी। मोर बेटी वो। या, या, ले। या, या, या। ले चल। मोर बेटी। मोर पहुआ कती अउ आधा मारू। कोन मेर रखे रे आधा मारू भैया? बाबू। मोर बेटी, मोला आधा पिया दे वो। बाबू। ते जाओ, जाओ, ते जाओ। बाबू। जाना नहीं पोरी, टाइम तो हो गया। मोला छोड़ के चल दे। मोर नसा फट गे भाई, कते मोर पौवा। ओला कोन मेर रख दे रहेंव। बाबू, ले बाबू, परेशान मत हो, मैं जावत हंव, पाँव परत हंव। ले खुश रह बेटा, बढ़िया बढ़िया जा। अउ का खोजत हस बाबू? हैं? का खोजत हस? अरे काहीं नहीं खोजत हंव गा, मैं अपन दुख में रोवत हंव। सुन दमांद बाबू। हाँ बाबू। मोर बेटी ला ना कभी दुख मत देबे। हाँ। अउ तैं दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट, अम्बाकू, तंबाकू, यहाँ तक पेप्सी, कोका कोला नहीं पी सकत तैं। तोला बता देत हंव। ले ठीक हे बाबू, नहीं करंव बाबू। अउ दांत ह कइसे रचे हे तोर? ओ भाजी खा के आ रहेंव तेने हरे बाबू। हाँ। चटक गे रिहिस ना दांत। ठीक हे, दांत साफ करबे, बता, मोर बेटी साफ सफाई वाला आदमी हे ना। हाँ, हाँ। बढ़िया कपड़ा लत्ता घलोक पहिन के आबे। हाँ बाबू। ठीक? हाँ। ले जा अब। हाँ। खुश रह बेटा। हाँ। मोर बेटी, मोर पहुआ कती हवे। बने पकड़ के बइठबे वो। बइठे त हंव। हाँ, सुन ना। मुंह ला बने ढाक लेबे, हाँ? हाँ। एती बर फेर ना। ढाके हंव, ढाके हंव। जललहिन जललहिन हवय, एक से एक से। हाँ। हाँ। ले ना, मैं ढाक के जाहूँ। हाँ। अउ तोर बहिनी कइसे नी रिहिस वो घर म? मोर बहिनी? हाँ? ओ, कौनो के डहान गे रहिन होही। कहाँ गे रिहिस हवय? ते मोर बहिनी ला लाय गे त मोला लाय गे रिहिस, ओला देखत रहे। अब वो, त मोर सारी त नी पूछा ओला? सारी त गे रिहिस अपन संगी मन करा। हाँ। त मुंह ला ढाक लेबे वो। ढाके तो। अरे, कइसे करथस रे? अबे! पूरा गिरा देता है। साइकिल में आता था, पटका था मोला, पूरा पटका था ना। तेकर आगू म आत रहे। ए, नवा काकी आय। आगू म काबर आत रहे बे? पूरा हाथ गोड़ गंदा। नवा काकी आय गा। ए, मस्त दिखत काकी हे गा। वो। अब काका खाय ला हे। अबे दे ना बे ओला। रुक। तोला ना घर म दहां मस्त का खाबे, सब चीज हवय एमा। अउ सुन, तैं मुंह ला ढाक तो। नहीं कहे मैं तोला, मुंह ला ढाकबे कि तो भुला गे तो। ए काकी के दांत कइसे लाल लाल दिखथे गा, गुड़ाखुर खाथे का? हाँ, नहीं दिखय बे। कतका सुंदर दिखत तेन ह, लाल लाल दिखत किथे। ओ दिखत हवय। नहीं घसा गुड़ाखुर। कइसे कइसे गोठियाथे जी? देख ना, चल, चल घर म आबे, चल। त अभी देवन गा। अरे घर म चल ना, तान तोला दहां जी। त का का लाय हे? हाय? का का लाय हे? मिठाई, केरा, का खाबे? त देन ता। त घर म चल ना। अरे घर म चल ना बेटा, घर म चल। चल। नहीं जा देते त ना। अरे चल घर म। मुंह ल ढाक के रखे ल केहेंव ना। त ढाके हंव त गिरा दे तो तहीं त घर के हाँ, वो टुरा आघू म आ गिस, देखे जलनही जलन हवय। गुड़ाखुर घसथे, ओ घसथे कि कहत रहिस जबरन। हाँ। त चल। चल। वो समारू घर के हे ना, नवा बाई ला हे, निच्चट बेवड़ी हे यार, निच्चट बेवड़ी हे। ओकर देखे हों काली जो सुने हों ना, तो मैं किथों, "अरे, कइसे हे यार, अइसे के?" तो तोका बतात हों मैं, हाँ। अच्छा, वो फगवा कका तक तो ला हे। वो दे तो आथे, बुला। ए, फगवा, एती आ, एती आ, एती आ, एती आ। अतना हड़बड़ हड़बड़ त कहाँ जाथे, जवान बइठना हे। तो मोर मेर का काम हे? अरे बइठबे, अतना जल्दी जल्दी कहाँ जाथे, हड़बड़ हड़बड़? अरे, बता तो पहिली मैं, हाँ। मोला बइठे के टाइम नहीं हे, मोला जल्दी हे गा। कहाँ जाबे? अरे, वो का हे, एकर चाची हे ना, हाँ। पाउडर मंगा रहिस, तेकर बर लेके जाना हे जल्दी तत्काल। पाउडर मंगाए त अतना हड़बड़ हड़बड़ गा? त गा। अरे, दाऊ बता ना त फिर। अब थोड़ा हमरो ती बइठ जाए करना गा, अब तैं ओती बिजी रहिथस। हमरो कती थोड़ा टाइम पास कर ले कर। त शादी हो गे, भुला गेस तैं का हमन ला? भुला गे हे। नहीं भुलांगा, कइसे भुला जाहूं भतीजा, तहूं अच्छा गोठियाथस। तुमन का का गोठियात रहे हो? अरे, समारू घर के बाई हे ना? हाँ। अरे, का बतावंव यार, बहुत ना बेवड़ी हवय, कुछु चीज नहीं बाचे ओखर। त उहू त कलिच्चे शादी करिस ना? हाँ, करे यार। हाँ। हाँ, कुछु चीज नहीं बाचे, कहीं कोई मेर के नहीं हवय वहाँ। कइसे यार? अरे, दारू पानी दुनिया भर के करत रहिथे। दारू पीथे? सुने हों गा? ए हे। हाँ। मोर बाई असन मतलब कोई नहीं मिले इहाँ मोहल्ला म मोर। कइसे गा? मोर बाई एक नंबर हे बाबू। अरे त सही मा? का? सही गा। एक नंबर गोरी नारी, एकदम चिकनी चमेली। त समारू के बाई ल किथस ना, नशा पत्ती करथे। हाँ। उसनहा हमर बाई नी हे, मोर बाई ह। कइसे गा? त गा, नशा, कुछ चीज के नशा पत्ती नी करय। हाँ। त कुछ कहीं के नशा पत्ती के ओकर नाक म भनक पड़थे ना, त वो उल्टिये कर देथे। अइसने देखते देखत। हाँ। तैं देखेच कि नहीं मोर बाई कइसनहा हे? हाँ, वो दिन देखे रहेंव गा, मस्त हे। एक नंबर गोरिया का। महूं के देखाबे ना गा। हाँ, मोर बाई हे ना, लाखों में एक हे। अरे, वो समारू घर के जानथन ना, हाँ। ओखर ला देखे जान मोर शादी करे के मन फैने नहीं चलत रहिस। अब ये तो तोर ले सुने हों ना, हाँ। त मोर शादी करे के मन करत हे। अब तुमन तो आबे नहीं करे बैठे बर। काली जो आहूँ। हाँ। हाँ। अब मोरो शादी करे के मन चलत हे यार, काश। कर लेबे तहूँ शादी। मैं करिहौं यार, काश ना एकरे जैसे महूँ के डौकी मिलही त मोरो चांदी चांदी होही भाई, माँ कसम। बात हे। हैं? रात को ना, हाँ। मोला लाइट के जरूरत नहीं पड़े। कैसे का? छक छक ले गोरिया हे भैया। दादा। ता। एकदम मतलब गोरिया हे। हाँ। तो मतलब तोका लाइट, बिजली बिल के जरूरत ही नहीं पड़त हे तब। नहीं, वो ट्यूबलाइट कस खुद वो बरथे हो। ट्यूबलाइट से ही? हाँ। अउ सुन। हाँ। मोर ससुर कस ना, हाँ। कोई दुनिया में नहीं मिले हे। मोर ससुर ह मोर बाई कस। कैसे का? का गा? एक नंबर आदत के हे गा। हाँ। सब चीज के व्यवस्था। का खा के? हाँ, दारू पानी, मुर्गा मछली, जेन खाबे तेन हो तो लान के देती। हाँ, कोल्ड ड्रिंक सोल्ड ड्रिंक सब। दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट, तंबाकू, तंबाकू, यहाँ से पेप्सी, कोका कोला नहीं पी सकत हे। अउ मोर टिकावन में ना, बाइक दे, बाइक। का बाइक? यामाहा दे हे। या। सोल्ड गाड़ी। फिर मैं तो दिन काकी ल तैं तो साइकिल में लाए गा। अरे, साइकिल अइसने हे, अभी नहीं निकाला बाइक ला। कैसे, काहे बर गा? दादा, अभी नहीं निकाला ना, अभी साइकिल के रहत ले कहाँ गाड़ी निकालबे जी? तुमन तो आबे नहीं करा यार, मोर घर डार घूमे बर, देखे उखे बर। काली जुआर आहूँ। हाँ, ले आहा। हाँ। तहूँ कर लेबे भाई शादी। सोचत तो हँव। ता कर लेबे भैया। लेकिन ओखर कस मत मिले यार। ले जात हँव भाई, मोर जल्दी हो, फिर चिल्लाही हो। हाँ, लेकिन ठीक हे। ठीक हे। काली आहूँ लेकिन पक्का। ले आहा, हाँ। हाँ। ठीक। अब फिर आबे। हाँ। ओह घरोच मा नहीं हे, मुँह एकदम सुन सुन लागत हे। गुटखा खाथँव एक दिन में 8-10 ठन। आज तो एको ठन नहीं खाए हँव ओखर मारे। नहीं हे त खा लेतेंव हबर हबर। कतका बेर आही, कहाँ गे ते? दिमाग खराब कर दे, घर में नहीं रहे। का बस्साथे? गुटखा खास का? छी जी, तैं कइसे गोठियाथस एकदम, मैं गुटखा खाँव जी? ये तो आजे लेग लाए हस मोला। त मुंह कइसे बदबू आत रिहिस तोर? कइसे मोर मुंह बदबू आत रिहिस? गुटखा, गुटखा। अपन गुटखा खाथस अउ मोला खाथस। मैं नहीं खाँव मैं, हाँ। त मोला कइसे कहिथस ले बता? तोर मुंह बदबू आइस त केहेंव गा। तैं ओती बर ले खा के आत होबे, मोला कहाथस जबरन। मैं नहीं खाँव। मैं खाएच नहीं हँव कुछु ला। चल भाई, वो बात ला छोड़, वो पड़ोसी मन खात होही त, वो बात ला छोड़, चल। मैं नहा कती जाहाँ? एती हे। एती? हाँ। वो मेर हे टंकी। हाँ, ले ठीक। मैं आत हँव, हाँ, दुकान ले। हाँ। हाँ। चल दिस का होहा? काल के मंजन नहीं घसे हँव, आज मंजन ला आज अब्बड़ कन घसहूँ। अउ जानही त का होही मोर, अतका लुका लुका के मंजन, गुटखा सब ला खावत हँव। का करही ओहा? अइसे भी एला मैं तो घसहूँ अभी जाके। आज तो मस्त काकी के हाथ के ना नाश्ता करबो, चाय नाश्ता। चाय पीने, वो दिन मैं बोले भी रहेंव ना कि हम आबो करके काली, हाँ। है ना? चल। चल। काली के मंजन नहीं घसे, आज घसहूँ, कस के घसहूँ मंजन। एकदम मुंह कइसे लागत हे, छुहूँ छुहूँ, कतका बेर घसहूँ, अइसे लाग गे रिहिस जी। हाय, बने लागिस त आज घसेंव त मजा आगे। गोठियावत होई हो, हाँ। देख तो वो दे यार, का धरे गुड़ाखू के डब्बा असन। हवे? ओ दतमंजन असन दिखत गा ला। हाँ, गुड़ाखू रे। गुड़ाखू रे? हाँ। हाँ। वो दिन तो बहुत बोलत रहिस हे कि मोर बाई हा अइसे वइसे कुछ नहीं कर, उल्टी हो जाथे, गुड़ाखू घसथे त, कोनो के मुंह को सूंघथे त। आज देख ओकर बाई के देख। ओ खुद ला वो नहीं संभाल। आज ओकर मजा के बता। पूरा, पूरा। बहुत हो गया। का होगा, कइसे, कइसे बिहा के ले आहे? वहाँ अब देख, वो दिन का बोलत रहेंव कि तोर का देख के मैं शादी करिहूँ कहिके, हाँ ना? नहीं करना हे दादा। समझ गेंव मैं, हाँ, कइसना होथे तेला। पूरा, पूरा देखत हस दे। दादा घसाई। वो तो अइसे हेरत हे एकदम, दादा माँ कसम, देख तो कर घसाई का। ओ कइसे दिखत, कइसे देख नहीं हो देव। वो देखे, समारू के बाई असन तहू निकल गे। हाँ। है ना, देखे अब। ज्यादा बड़ाई रहिस ना, चल ओला बता। ज्यादा बड़ाई हो गे रहिस हे, ओकर तो बतात हो, चल तो। दई बने लागिस वो आज, आज हरिंछा मस्त मजा आइस, कतका घसे हंव। चल अब नहा खोल लेथंव, ओकर बाद में उठी जाहूं। नहा डरेंव दई, कतका गर्मी लागत हे, अतका घाम म नहा तभो ले दे कपड़ा म दे मेर झोंको देथंव। कतका घाम ह करत हेवय, चल नहा के आतेंव, पसीना ह तर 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 सुसवावत हे। कका। का होगे? नइ हे ओहा। कति गे? ओहा उती गे हवय। कुछ काम नइ हे। काकी। तुमन कइसे हाँसथव का, कइसे करथव? समझे ना। तुमन ला का होगे, काबर हाँसथव तुमन ह? अउ देख आए काकी। ए का? ए आ कुछु नो हरे हे। बोल। ए मला का होगे त, कतका हाँसत हे आगे त? का होगे इनका, काबर हाँसथव तुमन? ओ का रे, सो का रे, ए भौजी। ए कछु नो सुनो ना, नाश्ता पानी आके नहीं है। बना बैठा ना, बैठा, बैठा। चल, चल। बैठा, हवाए बैठा। बोले। का होगे त काबर हाँसत, तेला बताओ मोला। नहीं, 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 काकी अच्छा वाला लाबे कहत रहे। काय अच्छा वाला नाम? Colgate, Colgate, Colgate. Colgate? हाँ। कोलगेट? हाँ। हाँ। त तही मन त अभी का खाए पिए कहत रहे हा? पहली तो खाए के लेके आवा ना। हाँ, ले बैठा, मैं आनंद से। अच्छा वाला लाबे, हाँ। काय अच्छा? भौजी। बहुत फेंकत रहिस गा, ओ समारू। समारू के ले बता रहे हैं, तो कइसे कहत रहिस हे? मोर बाई अइसे वइसे आ। अरे, आ गे रे। हाँ, अरे, काका, बैठ, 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 बैठ। देखबे तो देखाहां बे। हाँ, हाँ, चाची का देखाबे गा? का देखाबे? चाची ला, तुम खुश हो जा, देखा। हाँ, पहली खुश हन हमन, बहुत पहली बहुत ज्यादा। खुश हन हमन तो। एकदम। एक नंबर। चाय पानी नहीं मंगाथस गा? लाबे तो चाय पानी। सुन ना, वो दिन तो बोलत रहे ना, लाइट वाइट के इज्जत, बहुत इज्जत होत की। ओकर दांत एक नंबर चमकत चमकत हुई गा। हाँ? हाँ। लाते, लाबे तो चाय पानी वो। ला जल्दी ला। ए भौजी, थोड़ा दांत का थोड़ा दिखावा ना। स्माइल करे। स्माइल तो करा। कर दे तो स्माइल। ओ दे, देख, देख, मंजन के कमाल हे। सुन तो। हाँ। का मंजन मंजन करत हो तुमन ह दोनों झन? देख भाई, ओ दिन तह का बोलत रहे? का बोलत रहे? हैं? कि मोर बाई ह कुछ नशा पानी कुछ नहीं करे कथे, हाँ? नहीं तो करे जी। ओ दिन आत रहे मैं, ठीक? हाँ। नहात रहिसे तोर बाई ह। ओ दिन ओकर देखे हंव मंजन मारत। ओ दिन फेर अभी ये दे आए हंव, त फेर एमे बीड़ी गिरे रहिसे, तेला धरिस। वो राजश्री तक खाथे, तइसे लगथे मोला कका। अरे, मैं जानबो नहीं करत रहेंव, तुमन बतात हव, जब मोला पता चलिस। आज नहीं आए तेन तो पता नहीं चले। पता नहीं चल रहितिस तोला। हाँ। भरम म रहिते। ले चल। चल ना भाई, हमन। ले ठीक हे भाई, हम निकलत हन। हाँ। ठीक हे। अब रुक, अब कोनो कोती जाहां कि बहाना मारहां, अब तहन देखहां चुपचाप लुका के। सुन तो। हाँ। मैं सामान बर शहर जाथंव अपन बर, तोरो बर लाना हे त बता दे। नहीं, कुछु नहीं लागय। हावय तो सब चीज। तो कुछ लाना हे, खंगे बढ़े। हाँ, एक कट्टा हे ना लेबे कात रहेंव बीड़ी। का? भगवान का गिरा रो महा। एक कात रहेंव, एक कट्टा माचिस ना लेबे कहिके। माचिस? हाँ। ले ठीक हे, हाँ। हाँ। बीड़ी के नाम न ले डरे, तो पकड़ा जा रहिते धन तो बात ला घुमा देते तेल ला का। इतना तो हक नहीं रहितिस मोला। अब रुक जा, का का खाथे पीथे ना तेन समझ में आ जाही। अब एक कट्टा बीड़ी कात रहिसे, बात ला टाल दिस मोर। अब रुक जा, देखन दे का का करथे तेन। हाँ, वो चल दिस, अब देख धान। अब तो घर में कोनो नहीं हे। मंजन घस लहां, गुटखा खा लहां, वो अभी तो बीड़ी पी। फक फका, फक फका बीड़ी पीथंव, सुन तो टूरी, मैं हा तोर बिन। दादा, नाक कोत ले निकालत धुआं ला, अउ का गोल गोल निकालत हेवय। उसना हमन ला नियम आवे, वो देखत हे कितना इंटरेस्ट हे ओला बीड़ी पिए म। तभे मैं जाथंव ना, त उसने करत रहिस। अभी मैं दुकान गे हंव, त तुरंत बतात रहिस दुनों झन, मंजन घसत रहिस कहिके। अब बतात हंव मैं ओला। कइसे करत हस तें हा? काय करत हंव मैं? काला लुकोत हस? कहाँ कुछ लुकोवत हंव मैं? देखा, काला काला लुकोत हस। कहाँ ये, काहीच नहीं धरे हंव। कइसे बस्सात हवय? का बस्सावत हे? बस्सावत हे। का चीज बस्सात हे? मैं देखे हंव, मैंने झांक के ते बीड़ी पियत रहिस ते। हाँ, बीड़ी पियत रहेंव मैं, हाथ तक नहीं लगा हंव, बीड़ी पियत रहिस काहत हस। हाथ तक नहीं लगा हंव, मैं नहीं देखे हंव, मैं खड़े खड़े देखत हंव, बीड़ी ल धुकत हे एकदम मगन हो। कहाँ मैं कोन मेर पिया, मैं धरेच नहीं हंव, देख ले। झूठ मत बोल। झूठ मत बोल का, जबरन के एकदम कइसे कर देथे। ओ दिन होइस त ओ दिन राजश्री खास कहि दे, अभी ये दे बीड़ी पियत खास। ओ दिन सही रियल में खात हे ओ दिन। अउ मंजन घसत हे जो में टंकी मेर जाके। का मेर घसे, कोन मेर घसे, देखे हस? ओ टुरा मन बतात रहिस हवय। कोन टुरा मन कहत रहिस हे? ओ का कहिथे, ओ पूनम के ओकर बेटा आ रहिस हवय, अउ दुखी राम आ रहिस हवय। हाँ, मैं घसेच नहीं हँव, मैं चुपचाप नहा एती आए हँव, बड़का हाथ। तभी इशारा करत रहिस, अइसे अइसे कहिके हाँसत रहिस टुरा मन कतका, तभे भागिस उमन। हाँसन देखना त करबो त डरबो। मोला जबरन जबरन के कहाथे। जबरन जबरन के नहीं हो, मैं देखे हँव मैं तोला। त नहीं पियँव का त? जब ओ मेर ले देखे हँव त बताबे कि नहीं ते बता। चल बता। त का मारथस ते हा? बीड़ी पीथस अउ नहीं पियँव मैं हा। ओ मेर मंजन घसत रहे हवस, टंकी मेर, ओ मेर गुटखा खा के बाहरत हे। नहीं खाँव गुटखा, अउ बेहे मंजन भी नहीं घसों ना, बीड़ी भी नहीं पिए हाँ, जबरन के मन कुछु मत कही। चल बता, जल्दी बता, नहीं नहीं पियँव त नहीं पियँव का था का? कोल तलाक जानता? फोन करत हे त कर ले। हाँ। बता ना। पिए हँव जा। का करबे? हाव। हाव, गुटखा घला खाँव, मंजन घसे हँव, बीड़ी पिए हँव, जा। अभी रुक। तोर बाबू ल मैं फोन करत हँव, मोर से झूठ बोल के शादी करवाइस हवय। झूठ बोल के शादी कर, तैं खुद गे रहेस मांगे बर। बुलात बड़ मोर बाबू ल कहात हस। दमांद बाबू? हाँ। अतका हड़बी हड़बी कहाँ जात हस? अरे देख तोर बेटी अभी का करत तेन ला। का करत? आए के बाद। हैं? आए के बाद वो का करत तेन ला देख। का करत? हाँ का? वो लेके जाते हैं ओला घर ओला। त कइसे बात करथे तैं जी? त गुटखा खाथे, दारू पीथे, सब चीज करथे, त मैं कइसे राखूं ओला मैं हा? कोन कहिस तोला जी मोर बेटी गुटखा खाथे कहिके? अरे मैं खुद देखे हँव बाबू मैं हा। मैं खुद देखे हँव, मैं अपन आँखी के सामने देखे हँव कहिथस? बीड़ी पियत रहिस मैं बैठे बैठे दुआरी में। बीड़ी पियत रहिस? कइसन झूठ बोलथस जी? झूठ नहीं बोलत हँव मैं। सती सावित्री मोर बेटी हा। मोर बेटी कतका खूबसूरत हे, तेला तोर असन दमांद ला दे हँव। देख ले अपन मुंह कान ला, जा कहिना मा। वो दिखा तो ओकर खूबसूरती हा। हाँ। मैं रखबे नहीं करँव जी तोर बेटी ला। बेटी ऊपर यह लांछन लगाथे गा। मैं रखबे नहीं करँव तोर बेटी ल, लेके जा, जा। तैं हा आय बाय बात मत कर दमांद बाबू, बता देत हँव मैं। बिना सबूत के तैं मोर बेटी ऊपर कइसे लांछन लगा देस जी? अरे मैं देखे हँव बाबूजी, तभे तोला बोलत हँव गा। मैं नहीं रखँव, मैं रखबे नहीं करँव मैं ओला। ओ हा ना, हमर घर म त नहीं करत रहिस हे। इहे आए ले देखत हे कि कुछु करत होही मोर बेटी हा। त मैं तो करबे नहीं करत रहेंव। पूरा घर म ना कोनो काही मंजन फंजन, गुटखा फुटका खाथे। हमन हा अपन बाप पुरखा में जाना। हमर गांव के मन नहीं करे। हमर घर के कोई खाबे नहीं करे गुटखा पानी। या, न जाना वो मन करत होही, या। वो नशा नहीं जाना वो हा। तैं पड़ोसी घर जाके देखे का करत कहिके? पड़ोसी मन घर में भेजबे नहीं करत रहेंव ओला। वाह, मोर बेटी ल बिगाड़ दिन गा। वो घर ले बाहिरच नहीं गे हे वो। गुटखा मुटखा खात कहाथे। राह, राह। मैं नहीं रखँव बाबूजी, मैं नहीं रख सकँव मैं। हाँ। देख दमांद बाबू, अइसे नहीं कहे गा, है ना? जांवर जोड़ी बढ़िया सुंदर रहा तुमन हा। हाँ। अब मोर बेटी हे, मान ले, कोनो दिन पी दिस होही, मान ले, गुटखे ल खा दिस होही। रोज करथे बाबूजी, मैं परेशान हो गे हँव, रोज के नशा करथे। देख दमांद बाबू, तुमन बढ़िया प्रेम व्यवहार से रहा गा, अउ ये सब होवत हे कहात हस ना, त ये सब ला रोके जाही भाई, लेकिन उचित अइसना नहीं हे तुमन ला। मैं कुछ नहीं सुनँव बाबूजी, लेके जा तोर बेटी ला, मैं चार झन सियान जोर के लानत हँव मैं। नहीं, ए दमांद बाबू। मैं नहीं सुनबे नहीं करँव मैं। सुनो, सुनो। कइसे, कइसे कर डरिस चूहू लइका। राम प्यारी, ए बेटी। हाँ बाबू। आ तो। बैठ, साहेब। अब मैं का सुनत हँव तोर बारे में वो? का हो गे? हैं? का सुने हस? गुटखा खात हस, बीड़ी पियत हस, मंजन घसत हस, मोर पूरा नाम ला खराब कर। मैं वो दिन नहाय गे रहेन, तरिया गे रहेन ना, त वो पड़ोसी हे, मंजन घसे रहिस, त एक कनी देखात बहिन कइसे लागथे कि चीख के देखे होगा। मंजन गुड़ाखुर बीड़ी मन ला कोनो चीखथे बेटी? पूरा मोर नाम, लागथे कि घसे होगा। पूरा मोर नाम ला खराब कर दे, हैं? बदनाम कर दे मोला। एतनी कन बस गा, एतनी कन बस चीखे। कोनो नशा पत्ती ले वो एतनी कन कोनो चीखही वो? वो पियत रहिस त कइसे लागथे कि महूँ मांगे हों एक कनी त दिन। ते नारी के जात चूसना नहीं करना चाहिए, नशा पत्ती ल कोनो करही, अपन मस्त सास ससुर। रोज रोज नहीं कर बाबू। कइसे कइसे हम काल जो करे तो देख रहिते। आवा ना। आवा तो, आवा, चल, आवा। आवा ना गा, आवा, फैसला करहा, मैं नहीं रखँव मैं एला। तुही मन करहा फैसला। अरे का हो गे रे फगवा, काबर चिल्लात हस? उत्ता धुरा हमन ला बुला के का बात हे गा? अइसे हे सरपंच महोदय, दारू पीथे, सब चीज नशा करथे। अरे नशा करथे, ठीक हे भाई, त जन जन ला बताय का जरूरत हे यार तोला? जे नहीं जाना तेनो ल जनवात हस ते ह। त? ओला आपसी मैटर हे भाई, आपसी में सुलझा लेतेव जी। तो मना कर दे ओला कि घसा, तेनो ल मना करवा देना जी, यही। मानही त सरपंच। चार झन ला बतात हस ते ह। अच्छा बात। वही ला कहत हंव सरपंच साहब, घर के बात घर तक रहय, त चार झन म बदनामी करवाय बर देख ना, दमांद बाबू ह चार झन ला सकेला। उत्ता धुरा लेके आथे चार झन ला, ले बता। त रखनेच नहीं हे जी। त ऐसे बात मत कर दमांद बाबू, हैं? गलती सब इंसान से होथे भाई, मोरो बेटी कनी गलती कर डरिस भाई, ओला क्षमा कर दे दमांद बाबू, अब दोबारा गलती नहीं करे, ये मोर गारंटी भाई, मोर बेटी हे। मैं रखबे नहीं करूँ उसना बेवड़ी। नहीं दमांद बाबू, मैं तोर हाथ जोड़त हंव दमांद बाबू। सियान होके तैं काबर झुकथस गा? अरे तहूँ सोचना चाहिए भाई। मैं तोर हाथ जोड़त हंव। उठा भाई, एला उठा। मोर बेटी ला अइसना मत ले, बैठ, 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 हमन बतात हन गा, बैठ, समझात हन हमन ह। देख भाई, तैं ह सियान होके तोर पैर झुकत हे, त का अच्छा लगत तोला जी, बता तैं ह? ओही ला अपन बीबी ल तैं समझा सकत हस। छोड़े वाला का बात हे भाई? देख बेटी मेर बैठ, हव। तहूँ बैठ जी। बैठ जी, ले आ। ले ना, बैठ ना मोर। लेवा ना, बैठन, हमन बैठत हन। बैठ, तहूँ बैठ जी। देख भाई, तैं नाराजगी जताबे त का मतलब? अब एला नइ रखंव कहिबे त तोरेच परेशानी भाई, एकरो परेशानी हे, आई? कइसे जी? हाँ, सही बात हे। अब एला तैं बड़े जन एकदम बात बनाबे, थोड़ा बनही भाई, साथ म रहना एक तो तुमन ला, अउ सियान घलो का हे दे, तो समझा सकत हस, कइसे? का कहना सकत हस? लेवा, मैं छोड़े हंव आज ले। देख, झगड़ा होगे ना दे। सुन त, आज के बाद कहूँ नशा करबे ना, त मैं तोला तलाक दे दूँ। नहीं, नहीं, दमांद बाबू, ऐसे मत कहा। आज के बाद वो कुछ नशा पत्ती नहीं करे, दमांद बाबू। नहीं, काहीं करो नशा उस समय। हाँ, देख नोनी, नशा चीज अच्छी बात थोड़ी ना हरे, हैं? अब बिल्कुल नहीं करना चाहिए नशा उशा। कइसे जी? हाँ, सही बात हे। अउ तैं सरी नशा करके बैठे हस रे भाई। नशा पत्ती मत कर दीदी ना, ठीक हे? मैं नशा नहीं करत रहेंव, मोर दांत ह पिरात रहिस ना, तभे मैं मंजन ला घसे रहेंव भाई, अइसे कुछु नहीं करत रहेंव। उही नशा करथे कि कहत रहिसे। अउ बीड़ी तो मैं पिए भी नहीं हंव, ओला अइसने देखत रहेंव, जला कइसे तीरथे कहिके देखत रहेंव मैं, धुआं उआं कइसे निकलथे। हाँ। त मैं काहीच नहीं करेंव, नशा उशा नहीं करेंव, जबरन के मोला अइसने कहत मोर बाबू आहे त उ। देखे बेटी, थोकन के गलती में चार समाज में कतका बेइज्जती होगे मोर। ओइसने भरत हे बाबू, मैं काहीं नहीं करंव, तभोच ले देख ना बिना नहीं बेटी, तभो संसार में ना कोई ला नशा पत्ती नहीं करना चाहिए। जेन गलती करे, ओला स्वीकार घलोक कर, जाने। अउ नशा पत्ती ना कोनो नहीं करना चाहिए, ये बहुत बेकार चीज हे। थोकन चीज में देख, पूरे चार समाज में मोला बदनामी पर झेले ल पड़त हे, हैं? आज के बाद मत करबे, बतात हंव। हाँ। अउ तहूँ ल फगवा सोचना चाहिए यार, चार झन ला कइसे बुलाओं मैं कहिके। ये मैटर आपसी वाला हे, समझा ले रहितेव रे भाई, हमन ला बुलाए का जरूरत रहिस? अपने अपन समझा लेते हो। वो घर के बात रहिस जी। ले चल, ठीक हे, होगे ना? हाँ, हो। चलो। धन्यवाद सरपंच साहब। हाँ, हाँ। आप मन हमर इज्जत मान सम्मान ला रखे भाई, ओकर लिए। ले चल, ठीक हे ना, झगड़ा उगड़ा मत हो। हाँ, हाँ। ठीक हे दमांद बाबू, अउ झगड़ा उगड़ा मत हो भाई, मोर बेटी ला बने रखा। एती आ राम प्यारी, तहूँ हाँ, अउ तहूँ आज के बाद बीड़ी गुटखा मंजन मत घसबे। हाँ बाबू। हैं? ये सब बहुत बेकार चीज हे बेटी, जाने, ओमा लिखाय रहिथे, बीड़ी पीबे त देखे नहीं, कैंसर वैंसर कहिथे, का का हे, तइसने बीमारी हो जाथे, त ओला हो जाही त। आज के बाद नहीं करना हे। अउ तहूँ दमांद बाबू, कुछ कहि दे हों त ओकर लिए क्षमा चाहत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन देखत हो, ये दे नशा पत्ती के चक्कर में आज मोर बेटी के घर उजड़ गे रिहिस संगवारी हो। त मैं ये चाहत हूँ संगवारी हो कि स्त्री हो चाहे पुरुष हो, लइका हो, सियान हो, कोई भी ये नशा पत्ती ला मत करहा। बीड़ी, सिगरेट, तंबाकू, ऐसे कोई सेवन मत करहा जेकर से आपके शरीर ला नुकसान पहुंचे, आपके घर, आपके समाज, आपके परिवार में एकर दुष्प्रभाव पड़े। जाने संगवारी हो, देखो तो कतका बड़े पंचायत हो गे रिहिसे। एकर लिए आप मैं यही कहना चाहत हूँ, नशा से मुक्त रहो संगवारी हो, अच्छा खाओ पियो, स्वस्थ रहो, मस्त रहो, तंदुरुस्त रहो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।